दादा कंगारू दादा थाना फेरले ना नहीं बा फेरिला जे हेले ता अवस्था फेरला बेलू ठीक नथला रे। कहीं कौन है लगी? अरे पितेई बड़मा बोऊ को कहूतिले कंगारू काली कुआडे रास्ता रे मद पीकी गड़ुथिला रे। दादा सत्य ना कौन? मु तो जानिनी पितेई खुडी बोऊ को जहा कहूतिले सेई कथा मु तते कहूची ना। चोरी करी धरा पड़ला परे मानसिक भारसाम्य हराई मद पी देइचंदी बोधे। अरे कौन कहलु कंगारू मासिक भार हरैची? नहीं दादा मासिक भार नुहे मन खराब कारण पी देइचंदी बोधे। तम टंका चोरी करबा परे तम संगे देखा हेले तुमको से की उत्तर देबे सेई लाजरे तांकर ए अवस्था हेइची ना कोन? हाँ रे भाइया मनीष जदि केबे केमिति भूल काम करदिए आउ सेई कारणरू पश्चाताप करे संभाल न पाले एमिति काम करिथाए। बेले बेले यह अभ्यास रे पड़ जाए दादा। अरे नाई नाई कंगारू आम गाँ पिलाटा आमे ताकू मदुआ हवाकू छाड़ी दबानी कौन गोटे करबा ना। हौ देख तम कथा से केते मानिबे मु भाबी पारुनी। अरे भाइया भल काम करबा पई चेष्टा कले केबे विफल हबानी रे। से कथा सत जे हौ चेष्टा करिक देख मु एबे आसुची। आलो सुकुटी गोटे कथा जानिलुनी? आलो रह रह से कथा पछरे कहबू मु आगे गोटे रील्स कर सारे पोखरी पाखरे रील्स करबा मोर प्रथम काहाकू पाइलिनी सेइति पई तते डाकिकी आनिली मु अभिनय कला बेले तू गोटे वीडियो मोर कर दबू। हे से वीडियो फेडियो मते जणा नाही मु आसुची तू आउ काहाकू डाकिकी वीडियो करे। आलो आसेनी कोन मु तो मोर मोबाइल टा लगेकी देबी तू खाली धरिबू आउ किछि करिबुनु बा। हे नाई नाई मो देई से कथा हबनी तू आउ काहाकू डाके। हे देखुनु से तोठरे काली नानी बहु जोक बसिची गाधेई आसी बोधेलो ताकू डाकंती जे आजिकालिका पिला कथा रखिबेनी लो सेइथिबें ताकू डाकुनी मना करदेले अफांडुर लागिवो। आलो नाइलो सुकुटी काली नानी बहु जोकटा भारी भलो झुओटा काली नानी कथा भिने हेले जोकटा गुणर पिलाटा लो। हाँ किलो नानी मु तो काली नानी भयरे केबे ता बहु संगरे कथा हेनी सीए भल कि मंद केमिति जानिमु लो ता भली बहु आम गाँव नाई लो हेले कौन हम ता कपाल तो मंद काई कौन है कि आलाउ हब कौन काली परी कांडेई शाशु को कंगारू भली विचित्र जीव गेरस्थ से भली झील बोली सी सेठी अच्छी आउ किए होइतले केबेठु बाप घर को चली जातानी लो। आलो तो कथा किछि मु बुझी पारुनी लो खोलिकी कहूनु कौन होइछि तत्ते सत मते मिठ जहा कहबी काहाकू कहबुनुटी जानिले काली मो तंटीरे ठियाई पड़िबो लो। नाई बा से नगल नाटिया घर भंगा कथा मु केबे करेनी केबे देखिछु कि मु काहा आगरे कोन कहबा कथा तू परा पेट भीतर कथा मते केते कहिछु लो का आगरे केबे कहिछि सुनिछु। काली मु तळ साइआडे दुकान बाकी आदाय करियाको जाइथिली फेरला बाळकू देखिली कंगारूटा पेटे मद पीकी रास्ता रे गडुची मते देखिकी याडू साडू बिळी बिळी हेला लो। हां किलो नानी आउ मु कौन मिछ कहूची आउ कहना लो नानी आउ कहना ढोकी पका सेपटे जोक बसीची शुणिकी जाए ता सासू को कहले ता सासू कथाटा महिला समिति रे पकेइदब तोठरे आमे परचुगुली करुचे बोली कही लोक हसा करदब। नाई बा आमे तो धीरे धीरे कथा होचे से कथा जोक किन सुनिम आमे एबे जिबा तू कालिका आउ काहाकू डाकिकी भिडियो बनै दबु। हौ चाले आज भिडियोटा हेइतले भल होइथांदा नहला नाही आउ कोन करबा काली आउ काहाकू डाकिकी बनै देबी आउ। अरे पुआ बेଳ ଆସିକି ଏତେ ହେଲାଣି ଜୋକ କୁଆଡେ ଗଲା ରେ ରାନ୍ଧିବନି କି? କାଇଁ କୁଆଡେ ଦିଶୁନି ତ ଭୋକରେ ପେଟ ଆଉଟୁ ପାଉଟୁ ହେଲାଣି ଲୋ ବୋଉ। ବେଶୀ ସମୟ ଭୋକରେ ରହିଲେ ଗ୍ୟାସ ହବ ରେ ପୁଅ ଯାଉନୁ ତୁ ଛତୁଆ ଟିକେ ଗୋଳିକି ପିଇ ଦବୁ। ସେ ଗ୍ୟାସ୍ କଥା କହନା ଲୋ ବୋଉ କାଲି ରାତିରେ ଗୋଟେ ଗ୍ୟାସ୍ ଛାଡ଼ିଦେଲି ଯେ ଜୋକ ମତେ ଖଟରୁ ତଳକୁ ଠେଲିଦେଲା ଲୋ କହିଲେ ଯାଅ ଦାଣ୍ଡ ଘରେ ଶୋଇକି ଗ୍ୟାସ୍ ଛାଡ଼ିବ। ହେ ତୁ କାଲି ମଦ ପିଇଥିଲୁ ତ ମଦୁଆ ଗ୍ୟାସ ଛାଡ଼ି ଦେଇଥିବୁ ସେଇଥିପାଇଁ ବୋଧେ ସେ ରାଗି ଯାଇଛି ଆଉ। आलो हे बोऊ गैस तो गैस मधुआ गैस कौन लो तो बोपाटा कमी ना बोधे आईपाई तू चुगुलिया कथा कहूँ आउ। अरे से कथा छाड़े जा छतुआ टिके गोलिकी पी दे। आलो बोऊ छतुआ पीले मोर बेसी गैस हुए लो जाए मु देखे मैडम कुआड़े गले रोसई कले ना नाई। हो जा देखे कृष्ण कृष्ण हरे हरे राम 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 हरे हरे राम राम हरे हरे। हाँ ये शोच मु घर सारा खोजुची उठ उठुन की करे तमे एठु जा मते किछि कहनी। प्रिय प्रियदर्शिनी उठ काली रातिरे गैस करदेली बोली लागिछ कि आ सेमिति भूल हबनी उठुन उठ आज कोन रोसई हबनी कि। हे मो गोड़र लागनी सब बेले तमरो खाइबा चिंता मो कथा केबे भाबिछ? तम कथा कोन कहून जहा कहबो ताहा करबी
କୁହ। ମୁଁ ଯାହା ପଚାରିବି ସତ କହିବଟି? କିରେ ଇଏ ମତେ କଣ ପଚାରିବ କହୁଛି? ମୋ ଚୋରି ଆଉ ମଦ ପିଇବା କଥା ଜାଣିଦେଲା କିରେ? ମୁଁ ପରା କଣ ତମକୁ ପଚାରୁଛି? ଚୁପ୍ ରହିଲ କଣ? ହଁ ପଚାର, ଯାହା ପଚାରିବ ସବୁ ସତ ସତ କହିବି। କାଲି ତମେ ମଦ ପିଇକି ରାସ୍ତାରେ ଗଡୁଥିଲ ନା? ବୋପା କି ସଡନ ମାଡଲୋ, ପୁରା ଅଣ୍ଟା ଭଙ୍ଗା ମାଡ। କଣ କହିଲ? ହେ ନାଇଁ ମୁଁ ମଦ ପିଇକି ରାସ୍ତାରେ ଗଡୁଥିଲି, ଏକଥା ତମକୁ କିଏ କହିଲା? ଆଜି ସତ କଥା କହିବ, ନହେଲେ ମୁଁ ମୋ ବାପ ଘରକୁ ପଳେଇବି। ମା ପୁଅ ହାତରେ ରାନ୍ଧିକି ଖାଇବ। ଆରେ ନାଇଁ ତମକୁ କଣ କେବେ ମିଛ କହିଛି ଆଜି କହିବି? ତେବେ ସତଟା କଣ କହୁନ? ହେ ତମେ ତ ଘରେ ରହିଲ, ମୁଁ ମଦ ପିଇକି ରାସ୍ତାରେ ଗଡିଆ କଥା ତମକୁ କିଏ କହିଲା? ପିତେଇ ଖୁଡି ଆମ ଘରକୁ ଆସିଥିଲା କି? ତାହେଲେ ତମେ ମଦ ପିଇକି ରାସ୍ତାରେ ଗଡୁଥିଲ ବୋଲି ପିତେଇ ଖୁଡି ତମକୁ ଦେଖିଥିଲେ ନା? ଶଳା ମାଜିଷ୍ଟ୍ରେଟ ଭଳି ପୁରା ଜେରା କରୁଛି ରେ। ୟା ପଞ୍ଝାରୁ ଖସି ଯିବାଟା ମୁସ୍କୁଲି। ଆଏ ମୁଁ ତମକୁ କଣ ପଚାରୁଛି ପରା? ତମେ ତ ପଚାରୁଛ, ମୁଁ ଶୁଣୁଛି, ଆଉ କହିବି କଣ? ସତଟା କଣ କହିବ ନା ବାପା ଘରକୁ ଯିବା ପାଇଁ ମୁଁ ରେଡି ହେବି। ସବୁ ନ କହିଲେ ମଧ୍ୟ ଆକୁ 7% କହିବାକୁ ପଡିବ ରେ ବୋପା, ନହେଲେ ଛାଡିବନି। ଆଏ ଶୁଭୁନି କି? ନାଇଁ ଶୁଭୁଛି ନା, ମୋ କାନ ଠିକ ଅଛି। ତମେ କାଲି ମଦ ପିଇଥିଲ ନା? ତମେ କେବେ ମିଛ କହିନି, ଆଜି କଣ ବା କହିବି? କାଲି ମୁଁ ମଦ ପିଇବାଟା ସତ, ହେଲେ ରାସ୍ତାରେ ଗଡିବାଟା ମିଛ। ନାଇଁ ରାସ୍ତାରେ ଗଡିବାଟା ବି ସତ। ତମର କଣ ମୋ ଉପରେ ଭରସା ନେଇ? ଭରସା ଅଛି ନା, ଭରସା କରିଛି ବୋଲି ତ ତମେ ମଦ ପିଇକି ରାସ୍ତାରେ ଗଡିଲ। ମୋ ବିଶ୍ୱାସରେ ବିଷ ଦେଇ ତମେ ଆଉ କେତେ ତଳକୁ ଖସିବ? ଶଳା ଧରିଦେଲା ରେ, ଆଉ ଛାଡିବନି। ଭୁଲ ମାଗିଦେଇ ସମସ୍ୟାର ସମାଧାନ କରିଦେବା ଭଲ। ଭୁଲ ତ କରିଛି, ଧନ ସୁନା ଜାନୁ ଆଉ କୌଣସି ଦିନ ଏମିତି ହବନି। କାନ ଧରୁଛି, ବସ ଉଠଉଛି, ଏଥରକ ମତେ କ୍ଷମା କରିଦିଅ। ନାଇଁ ମୁଁ ଆଉ ତମ ପାଖରେ ରହିବିନି। ଆଜି ମୋ ବାପା ଘରକୁ ଚାଲିଯିବି। ହେ ମନ ଖରାପ କରନି, କାନ୍ଦନି। ତମ ଆଖିରୁ ଲୁହ ବାହାରିଲେ ମୋ ଛାତିରେ ବନ୍ୟା ହୋଇଯାଏ। ତମ ମୁଣ୍ଡ ଛୁଉଁଛି, ଆଉ ଏମିତି ଭୁଲ କେବେ ହବନି। ଯାହା ହେଇଯାଇଛି ତାକୁ ଛାଡ଼। ମୁଁ ଆଉ ମଦ ପିଇବି ନାହିଁ। ନାଇଁ ମୁଁ ମଦ ପିଇବି ନାହିଁ। ତମେ ବାପ ଘରକୁ ପଳେଇଲେ ଆମେ ମା ପୁଅ ମରିଯିବୁ, ଭାସିଯିବୁ। ଉଠ ଯାଅ, ରୋଷେଇ କରିବ ଯାଅ। ତ କହୁଛ ଆଉ ମଦ କେବେ ପିଇବନି? ହେ ମଦ ପିଇବି କଣ, ମଦ ଛୁଇଁବିନି, ମଦ ଥିବା ଜାଗାକୁ ଯିବିନି। ଏଥରକ ମତେ ବିଶ୍ୱାସ କର। ଠିକ ଅଛି, ଏଇଥରକ ଗଲା। ଆଉ ଯଦି କେବେ କିଛି ଭୁଲ କରିବ, ସେଦିନ ମୋ ବିଶ୍ୱରୂପ ଦେଖିବ। ୟାର କେତେ ରୂପ ଲୋ ବୋପା, କେତେବେଳେ ଚଣ୍ଡୀ ରୂପ ତ କେତେବେଳେ ବିଶ୍ୱରୂପ। ମୁଁ କାଲି କାହିଁକି ମଦ ପିଉଥିଲି କାରଣଟା ଯଦି ଜୋକ ଜାଣିଯିବ, ତେବେ ପ୍ରଳୟ କରିଦବ। ହଉ ଦେଖିବା କଣ ହଉଛି। ଆଗରୁ ଡରିଲେ ମରିଯିବା କଥା। ହ୍ୟାଲୋ ଖୁଡି, ତ ପୁଅ ନାହିଁ କିଲୋ? ହଁ ଭିତରେ ଅଛି, ମୁଁ ଡାକି ଦଉଛି। ପୁଅ, ଏ ପୁଅ ଆସୁନି ରେ, କୁଆଡେ ଗଲୁ? ଝଟ ଡାକୁଛି, ତୁ ଆସୁନୁ, ଭିତରେ ବସୁନୁ, ସେ ଆସିବନି କି? ହଉ ଲୋ ଖୁଡି, ଆସୁଛି। ହେ କିଳା ଗଲା, ଅଷ୍ଟ କିଳା ଆସିଗଲା। ଶଳା ୟାକୁ ଶୀଘ୍ର ଭଗେଇବାକୁ ପଡିବ। ବୋଉ ଝୋଟକୁ ବସେଇଥାଲୋ, ମୁଁ ଆସୁଛି।